جرأت کا نام ہے دیوبند والے، عالی مقام ہے دیوبند والے، جرأت کا نام ہے دیوبند والے، عالی مقام ہے دیوبند والے، جرأت کا نام ہے دیوبند والے، عالی مقام ہے دیوبند والے، عالی مقام ہے دیوبند والے۔ اللہ کا دین پوری دنیا میں عام کام ہے دیوبند۔ سید شبیہ الرضا زیدی کھٹے خان، مولانا عباس مجاہدی صاحب کراچی خان، مولانا کریم بخش صاحب کراچی خان، مولانا سائیں بخش لغاری صاحب کراچی خان، مولانا عبدالجبار تسخیری صاحب کراچی خان، کھڑی میر واضح خیرپور، امیر حسین کنڈے محمد خان جو مدرسے جا وائس پرنسپل ہیں مدرس ہیں، خان خیرپور خان، علی شیر رحمانی خیرپور خان، مولانا حفیظ اللہ چانڈو صاحب خیرپور خان، مولانا علی معاویہ حیدرآباد خان۔ موضوع شیعہ مناظر پانچے مذہبی اصولن تے رہی کرے پان کے مسلمان ثابت کندو۔ امام تھا چون تا منا رب العرش والکرسی ومنا رب السماوات والارض ومنا رب الشمس والقمر والکواکب والحجب والسوارق ونحن ارباب ذالک الاسباب، یعنی اسامو رب العرش عظیم آکلو، کوئی عرش کرسی آ، کوئی اسامو رب السماوات والارض آ۔ امام تھا چون اساں رب الشمس ہوں، اساں رب القمر ہوں، اساں رب القواکب مانا ستارہ ہوں، اساں رب الحجب ہوں یعنی جے حجاب جو ہے سوارق ہیں، ونحن ارباب ذالک الاسباب، ان سبنی سببن جا اساں رب ہوں، وان اللہ هو رب الارباب، ऐं اللہ जेको आहे उहो रब الارباب आहे۔ इहे इमामनि जेके ॻाल्हियूं लिखियूं आहिनि इहा तौहीद आहे त इमाम बि रब आहिनि। रब समावात वल अर्ज़ क़ुर में रब जे लाइ लिखियलु आहे। इहो सवाल न आहे, असांजो सवाल आहे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे पंज शयूं उम्मत खे सेखारियूं आहिनि त ईमान आणिजो। अमल जुदा आहे, जीअं शिया मज़हब में लिखियलु आहे त हे शयूं पंज ईमान जूं ऐं पोइ अमल आहे। इहो फरमान मुस्तफ़ा जो हुजे त हे पंज शयूं अमल जुदा आहे, इहो मुस्तफ़ा जो फरमान हुजे। जी बाबा सनद सां मरफ़ू आहे। जी बाबा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आहे। सनद पढ़ो, सनद जी सनद पढ़ो त सनद सां कोन किताब खंड तर्जुमो कयो। असां तव्हांखे नाला पढ़ो त असां रावी हिन खां पुछूं त रावी सही आहिनि या ग़लति आहिनि। तव्हां रावियुनि जे सनद पढ़ो त असां हिन खां पुछंदासीं शिया मुसलफ़ खां त रावी सचा आहिनि या कचा आहिनि। न इन ते तव्हांजी बहस न हूंदी, हिते को रिवायात खे तव्हां एतिरी बहस में न वेंदा। मां तव्हांखे पंहिंजे किताब मां इहो लिखियलु ॾेखारियां थो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे इन्हनि पंजनि शयुनि जी तालीम असांखे ॾिनी आहे ऐं जिन रावियुनि खां असां ते रिवायत पहुती आहे उहे असांजा मासूम इमाम आहिनि, उन्हनि ते असां वसूख़ रखूं था। तव्हां रखो था त असां बि त तव्हांजे किताब खां पुछंदासीं, पंहिंजो थोरे चवंदासीं असां वटि ग़लति आहिनि, तव्हां वटि सही हुजनि असांखे क़बूल। जी हदीस सां मुवाफ़िक़ आहे पोइ तव्हां हुनखे क़बूल कर, नहजुल बलागा खे छो तव्हां ठुकरायो। माना इक़रार तव्हां कयो पियो त तव्हांजो मज़हब नबी खे साबित न आहे त कोई वसल्लम पाण पंहिंजी हदीस सां में इहा वज़ाहत कयो त अना मदीनतुल इल्म व अलीयुन बाबुहा फमन अरादल इल्म फलियतिल बाब। मां इल्म जो शहर आहियां, अली उन जो दरवाज़ो आहे, जेके इल्म खपे उहो दरवाज़े ते अचे। सो असां दरवाज़े खां अंदरि अचे, दरवाज़े खां अंदरि अचे, खज़ानो अंदरि आहे। हाणे न इल्म खां दरवाज़ो, इल्म जो दरवाज़ो माना शहर कहिड़ा इल्म जो, इल्म जो दरवाज़ो त अली साईं आहे। आमनू अतिउल्लाह व अतिउर रसूल व उलिल अम्र मिनकुम फइन तनाज़अतुम फी शैइन फरुद्दूहु इलल्लाहि व रसूल इन कुंतुम तुमिनून बिल्लाहि वल यौमिल आखिर। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरुद्दूहु इलल्लाहि व रसूल, इत्तला थी पए त पोइ उल अम्र खे बजाय अल्लाह ऐं रसूल खां अल्लाह रसूल खां पुछो। रसूल जो फरमान ॾेखारियो, सही रसूल जो फरमान ॾेखारियो, रसूल जो फरमान
फरमान है अल्लाह जो फरमान सही महान नबी जो फरमान बोला قال فمن كنت مولاه فهذا علي مولاه اللهم بارك من والاه وعاد من عاداه وانصر من نصره واخذل من خذله واعن من اعانه. یہ اصل سوال جواب ہے. جی صحیح. تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمایا پنجن چند ایمان آنے انصاف وارا بدن ودا پچھاڑی میں صحیح امام پچھاڑی میں صحیح ہے پچھاڑی میں صحیح قرآن بھی رکھدا سے جيڪو اسان جو سوال آ جي تهان جي کتاب ۾ لکل آ ته ایمان ۾ هي پنج شيون ٻيو عمل آ اي تمام اسان کي ڏيکاريو ته مصطفی کریم فرمايو ایمان ۾ هي پنج شيون اسان وضاحت بي نه ٿا پڇون توحید جي وضاحت رسالت جي وضاحت امام صحیح امامت مولا صحیح امامت ہے میں مصطفی جو فرمان ڏيکاريو ته هي پنج شيون ایمان ۾ آهن یا मां ॾेखारींदुमि मां या मां ॾेखारींदुमि त इहे पंज शयूं ईमान में न आहिनि. शिया मज़हब पंज शयूं ईमान में आहिनि. शिया मज़हब में ॾेखारींदुमि त रसूल खां न आहिनि रसूल ठाहियो आहे तव्हां मां ॾेखारी शिया मज़हब मां ॾेखारींदुमि त शिया चवंदा त असां पाण ठाहियो आहे हे अरकान ईमान जो मां उहो मां साबित कंदुमि या तव्हां रसूल खां ॾेखारियो मानत शिया मज़हब मां साबित कंदुमि त इमामत जो अरकान असां पाण ठाहियो आहे. लिखे थो कहिड़ा किताब नालो खणो करे किताब असुल व उसूल शिया जेको आहे आल काशिफुल गता इमाम अल अकबर मोहम्मद अल हुसैन आल काशिफुल गता. हा ही लिखे थो त والغرض ان اهم ممتازت بحیثیت انصار فرق المسلمین هو القول بامامت الائمه الاثنا عشر. شیعن کي جيڪا شيء سڀني مسلمانن کان جدا ٿي ڪري اها آهي عقيدو امامت جو اثنا عشريا امامت. اها تو لکي ۽ اڳ ۾ لکي ٿو ته اصلي اصول جيڪي آهن اهي چار آهن. हिकिड़ो आहे तौहीद ॿियो आहे रिसालत टियों आहे आख़िरत चोथों आहे अमल बिल अरकान हिक हिक जे बारे में आयतूं थो लिखे थो त जीअं आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो फ़रमान आहे मन आमन बिल्लाह व रसूलिही वल यौमिल आख़िर. इहे इन बारे में आयत ॾिनई. तिलकल अरकान सलासत व रुकन राबियुन हुवल अमल बिदवाइम. चोथों रुकन इहो आहे जो उन ते अमल कजे ऐं उहे पंज शयूं अमल जूं. इहे सभु लिखी करे हेठि थो लिखे वला किन शीयत अल इमामियत ज़ादू रुकनन ख़ामिसन वहवल एतिक़ाद बिल इमामत. पंजों रुकन शीयन वधाए एतिक़ाद ठाहियो आहे इमामत जो. पंजों रुकन शीयन वधाए वलाकिन शीयत अल इमामियत ज़ादू रुकनन ख़ामिसन वहवल एतिक़ाद बिल इमामत यानी ऐं या तक़द अनल इमामत मनसबुन इलाहियुन कन नबुवत. शीयन जेको आहे पंजों रुकन वधायो आहे एतिक़ाद में त एतिक़ाद इमामत ते इहो शीयन वधायो आहे. हे रखियो अथऊं अक़ीदो त इमामत बि नुबूअत वांगुरु मनसब इलाही आहे. अॻिते लिखे थो व यश्तरतून ऐं यकून मासूमन कन नबी अनिल ख़ता वल ख़तियत. ऐं हे शर्त बि शीयन वधायो आहे त इमाम नबीअ वांगुरु मासूम हूंदो. मुंहिंजो सुवालु इहो हो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहे पंज शयूं ॿुधायूं हुजनि तव्हां साबित कयो पंहिंजे किताब मां पंहिंजे सही सनद सां जेका तव्हां वटि रवायत मोतबर हुजे. मोतबर किताब मां पंहिंजो ईमान साबित कंदो. तव्हां ईमान लिखारायो आहे उहो ईमान तव्हां रसूल खां ॾेखारियो नथा. मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस तव्हां वटि मुस्तफ़ा जे ईमान सेखारण वारी कहिड़ी आहे. बल्कि हिते इक़रार कयो अथई त वला किन शीयत अल इमामियत ज़ादू रुकनन ख़ामिसन वहवल एतिक़ाद बिल इमाम. शीयन पंजों रुकन अने अरकान इस्लाम वधाए इमामत जो अक़ीदो हुन में रखियो आहे. यानी अक़ीदो रखियो अथऊं त इमामत बि नुबूअत वांगुरु मनसब इलाही आहे ऐं इमाम जो मासूम हुजण बि शीयन शर्त रखियो आहे. हीअ ॻाल्हि अवामुन्नास जे साम्हूं आहे. असुल उसूल शिया जेको हिननि पाण मोतबर सम्झी करे उन मां हवालो ॿुधायो आहे. उन मां पंहिंजो उसूल दीन ॿुधायो आहे. उन उसूल दीन मां हीअ
इहा ॻाल्हि वाज़े तौरु लिखियलु आहे त इमामत जो अक़ीदो शीयनि वधायो आहे न अलाह ॾसियो आहे न रसूलुल्लाह ॾसियो आहे। तॾहिं त हिननि चयो त शीयनि वधायो आहे। मथे एतिक़ाद जेका ज़िक्र कयईं अलाह ते ईमान, मलाइकनि रसूलनि ते ईमान ऐं आख़िरत ते ईमान, उन जे लाइ आयत ॾिनई त हिन आयत मूं इहे 3 रुकन साबित आहिनि ऐं हिन जे लाइ का आयत बि न ॾिनई। मालूम थियो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शीयनि खे जेको अक़ीदो सेखारियो आहे उहो रसूल वारो हिननि वटि कोन्हे। हिननि पाण रुकन ख़ामिस वधायो आहे। जंहिं क़ौम जो अक़ीदो ईमानी हथरादू ठहियलु हुजे उन क़ौम खे कीअं मुस्लमान सम्झिजे। मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मत खे ईमान सेखारियो। वरी बि मुंहिंजी तव्हांखे दावत आहे त सही सनद सां, सही रिवायत सां मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोल पंहिंजे कंहिं बि एतिरा किताब पिया अथव, कंहिं बि हिकु किताब मूं सही सनद पढ़ंदव असां रिजाल जे किताबनि मां उन ते जरह ॾिसंदासीं सही रिवायत आहे या ज़ईफ़ आहे। पोइ तव्हां सही रिवायत पेश करे असांखे ॾेखारियो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हे 5 शयूं सेखारियूं त हिननि ते तव्हां ईमान आणियो। अहिड़ो कौल मुस्तफ़ा खां शियो ॾेखारे। वो कुफ्र जहानत की मौत से मरदो। कुरान मजीद में अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमाता है यौम नदउ कुल्लु उनासिन बिइमामिहिम। क़यामत जॾहिं हाणे हर इंसान खे उन जे इमाम सां घुराए हूंदो। वजअलनाहुम अइम्मतन यहदूना बिअमरिना। असां उन्हनि खे इमाम खे हिदायत कंदा। इहा बि इमामत ते दलील आहे। इन खां अलावा हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे अल्लाह सिंध में रिसालत ॾिनी। जनाब इब्राहिम अलैहिस्सलाम ने जितना इब्राहिम रब्बुहु बिकलिमातिन फअतम्महुन्ना क़ाल इन्नी जाइलुका लिन्नासि इमामा क़ाल ला यनालु क़ाल मिन ज़ुर्रिय्यती क़ाल ला यनालु अहदु ज़ालिमीन। या इमामत वजअलनाहु लिलमुत्तक़ीन इमामा। मौजी ज़ुर्रियत में जा इमाम का इमाम होता है। इमामन के बारे में कुरान मजीद जो इतनो आयत मौजूद है कि जो इनकार करनी मुमकिन ना है। इमामत असां रसूल का वक्त किया है, खिलाफत असां रसूल का वक्त किया है। असां इलेक्शन के जरिए से या सिलेक्शन के जरिए से कायम न आहियूं। असां शिया इसनासरी और जो इमामत अल्लाह की तरफ आहे। इन्ना अलैना ललहुदा व इन्ना लना ललआखिरत वल ऊला। हिदायत की जिम्मेवारी असां ते आहे। असां रसूल ठाहींदासीं। उन खां अलावा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाई व इन्नमा अंत मुनज़िरुन लिकुल्लि क़ौमिन हाद। असां तोखे मुनज़िर ठाहे मोकिलियो आहे। ही शिया अस्मा रिजाल जो किताब आहे रिजाल कशी। ही रिजाल कशी अबू जाफ़र मोहम्मद बिन हसन बिन अली तूसीअ जो लिखियलु आहे जेको शीयनि वटि सिक्को आहे ऐं शीयनि वटि वॾो मोतबर आहे। उन लिखियो आहे त लिखे थो त अब्दुल्ला बिन सबा ज़कर बअज़ु अहलिल इल्म अन अब्दुल्ला बिन सबा कान यहूदियन। अब्दुल्ला बिन सबा यहूदी हो फ़अस्लम पोइ उन ज़ाहिर में इस्लाम क़बूल कयो। व वाला अलियन पोइ अलीअ सां मुहबत जो इज़हार कयईं। व कान यक़ूल वहव अला यहूदियत ही जॾहिं हो यहूदी दीन ते हूंदो हो त हीअं चवंदो हो फ़ी यूशअ बिन नून वसी मूसा बिल गुल्व। मूसा अलैहिस्सलाम जो गुल्व करे यूशअ बिन नून खे वसी चवंदो हो। उन में बि गुल्व कयो हुअईं। फ़क़ाल फ़ी इस्लाम ही पंहिंजे मुस्लमान थियण खां पोइ इस्लाम में अची हीअं चवणु लॻो बाद वफ़ात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ी अलीइन मिसल ज़ालिक। अलीअ जे बारे में बि अब्दुल्ला बिन सबा यहूदी हीअ अक़ीदो रखियो त हज़रत अली मुस्तफ़ा खां पोइ मुस्तफ़ा जो वसिया। वकान अव्वल मन शहर बिल कौल बेफ़र्ज़ इमामत अलीइन। ऐं जंहिं शख़्स पहिरियों अलीअ जे इमामत जे कौल खे मशहूरु कयो उहो अब्दुल्ला बिन सबा यहूदी हो। व अज़हर अल बरात मिन आदाही ऐं उन जे सियासी मुखालफ़तनि खां बरात जो ऐलान कयईं। व काशफ़ मुखालफ़े उन जे सियासी मुखालफ़नि खां जो पर्दो खयईं। व अकफ़रहुम ऐं उन्हनि खे कुफ़्र जी फ़तवा ॾिनी आहे। फ़मिन हा हुना
इन्हनि अक़ीदनि जे करे काल मन ख़ालफ़ शियत असलु तशय्युअ वर्रिफ़्ज़ माख़ुज़ मिनल यहूदियत। इन जे करे शियनि जा मुख़ालिफ़ चवंदा आहिनि त शिया मज़हब ऐं राफ़िज़नि जो मज़हब यहूदियुनि खां अख़ज़ कयल आहे। हिन बिना नकीर जे ॻाल्हि करे हक़ीक़त खे वाज़ियो कयो त अलीअ जे इमामत जे मञण जे फ़र्ज़ियत जो अक़ीदो नबी पाक न ॿुधायो हो पर अब्दुल्ला बिन सबा यहूदीअ ॿुधायो हो। हिन वाज़ियो तौर ते ॿुधायो त मुस्तफ़ा इहो रुकुन इस्लाम में कोन दाख़िल कयो, इस्लाम में कोन दाख़िल कयो। पूरी ॻाल्हि कयां, इस्लाम में कोन ॾियां थो न तकड़ छो था कयो। इस्लाम में मुस्तफ़ा इमामत खे ईमान में कोन दाख़िल कयो, वलाकिन शियत अल इमामियत ज़ादू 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 रुकनन ख़ामिसन। पंजो रुकन शियन ज़्यादा कयो आहे। ज़ादूअ जी माना मौली साहब खां पुछो, ज़ादूअ जी माना छा आहे? वहुवल एतिक़ाद बिल इमामत, इहो अक़ीदो आहे इमामत जो, यानी ऐं यअतक़िद अन इमामत मनसब इलाहियुन का नबूवत। उन्हनि इहो अक़ीदो रखियो त इमामत नबूवत वांगुरु आहे। हे ॿ मोतबर किताब जेके शियनि वटि मञियल आहिनि, जंहिंजे लाइ हिननि खे सनद जी ज़रूरत बि न आहे, हे ख़ुदि सनद आहिनि जंहिंजो उसूल हिननि पाण पेश कयो आहे। उन ॻाल्हि मुस्लमान सम्झनि नथा त इमामत जो अक़ीदो मुस्तफ़ा न ॿुधायो आहे बल्कि अब्दुल्ला बिन सबा ॿुधायो आहे ऐं शियनि पाण उन में ईमान में उनखे वधायो आहे। इन खे असां कीअं मुस्लमान चवंदासीं? मज़हब शिया ठाहियो। यूशा बिन नून खे चई त मूसा जो वसी हो, सभिनी नबियुनि जा वसी हुया, अली नबी जो वसी आहे। इहा स्टोरी आहे। हाणे इन्ही इब्न सबा खे पहिरियां तारीख़ में जेका तारीख़ इस्लाम लिखी वई आहे, तव्हांखे मां दावत ॾियां थो। पहिरियां तबरी आंदो आहे, न इब्न साद आंदो आहे, न इब्न इसहाक़ आंदो आहे, न याकूबी आंदो आहे, न तबक़ात साद में आहे। पहिरियों 310 में तबरी जी वफ़ात आहे। इन्ही यानी सबा वारे वाक़े खे आंदो आहे तबरी। हाणे ॻाल्हि ॿुधो, जेतिरा वेठा आहियो ख़ुदा खे हाज़िर नाज़िर ॼाणे, मां सवाल कयां थो, इब्न इहा तबरी कंहिंखां वरितो आहे? हीउ सिलसिलो काॾे थो वञे? इब्न सबा खे तबरी बयानु कयो आहे। तबरी इन खे वरितो आहे सैफ बिन उमर खां। तव्हां वटि रिजाल आहे हिकिड़ो हा खणो हिकिड़ी ॻाल्हि न ॾिस ॻाल्हि ॿुध न, मूंखे टाइम करणु ॾे। हाणे बाबा ॻाल्हि ॿुध, सैफ बिन ॻाल्हि ॿुध। हा सैफ बिन केॾे ॻाल्हाइण ॾियनि, सैफ बिन सुबुह चवां थो ॻाल्हि ॿुध न। अरे यार तूं यार तव्हां अमीन में किताब खोलियो। असां किताब हे मुनाज़रो आहे, हे मजलिस पाणी न आहे त जितां हणी उतां हणी वञ। हिते मुनाज़रो आहे, किताब खोले ॾेखार। हे सभु माण्हू इन लाइ आया आहिनि त सबूत ॾिसी चऊं न। किताब खोल, किताब खोल, किताब खोल, किताब खोलियो। ॻाल्हि करे थो किताब मूं करे न। ठीकु आहे। कहानी नवीस, दास्तान नवीस, पूरो हुयो नबी जे ख़ूबियूं रिवायतूं ठाहियूं। इहा रिवायत जेका आहे इब्न सबा वारी जाली मौज़ूअ आहे। जे किताब न ॾेखारींदो असां चवंदासीं इहा तकरीर कूड़ी आहे। ॿियो असुल उसूल शिया जेको हिननि पाण पेश कयो, उन मां असां साबित कयो आहे त शियनि पंजो रुकन पाण वधायो आहे। इन वाज़ियो हक़ीक़त खां पोइ बि जेकॾहिं तव्हां फ़ैसिलो न टाइम पूरो कयां अमीन अमीन तवजो कनि। अमीन जे हुजे त फ़ैसिलो थी वियो बसि। अब हाणे ॿुधो, हाणे आहे इहो कंहिं वधायो आहे? ज़ातूअ जी माना छा आहे? ज़ातू माना वधीक मस्तर आहे। ज़ातू माना वधी मस्तर आहे। इहो ज़ातू माना वधीक ई छा आहे? मस्तर आहे। ज़ातूअ जी माना छा आहे? ज़ातू सीगो कहिड़ो आहे? ज़ातू सीगो कहिड़ो आहे? वधीक कीअं? वधायो अथऊं, वधायो अथऊं, वधायो अथऊं, वधायो अथऊं, वधायो अथऊं, वधायो अथऊं।
بی بی بس بس آنے اساں تاں تے قرآن مجید متھے تے تا رکھوں ذاتو جی معنی کیوں ذاتو جی معنی کیوں نہ ہتے تے تجھی عزت بچی ویندی پر آخرت میں کالے ویندے ذاتو جی معنی کر قرآن متھے تے رکھا ہے ذات یزید معنی کیا ہے ذات معنی سوال تو کیا اللہ کے حاضر ناظر سمجھی مکہ جواب دے تو شیعن جے عقیدے میں حضرت آدم علیہ السلام جو شان متھے آیا حضرت علی جو شان متھے آیا بتائے جواب دے جواب دے جواب دے جواب دے نا جواب دے امام مان حضرت علی جواب دے جواب دو بس جواب دو امام تھی تو اماموں کی تیرے عیسیٰ کا مہدی افضل تو آدم کا علی افضل انہیں کرے افضل ہے انہیں کرے فیصلہ ہے تمہاں چاہو تو حضرت علی آدم علیہ السلام کا افضل تمام انبیاء کا پیغمبر کا سوا ہے آنے تمہاں جے سامو شیعہ مناظر گال کئی تو حضرت علی پر بارہ امام تمام نبین کا افضل ہوئے سمجھ لگا دے ہاں نبی کا سوا آقا علیہ السلام حضرت محمد رسول اللہ کا سوا جے کہ بارہ امام ہیں سوا لکھ نبین کا افضل آہن مجھو سوال آنے سبئی کن کھولے کرے دھیان صابدن اساں سبنی جو کی دعا تا قادیانی کافرہ قادیانی چاہو تا آقا علیہ السلام کا بعد میں ہکڑو نبی آئو تا ہر مسلمان چاہو یو کافرہ چو تا آقا علیہ السلام کا بعد میں اے نبوت جو قائلہ تمہاں جے سامو شیعہ مناظر چاہے تو تا آقا علیہ السلام کا بعد میں حضرت علیہ بعد میں حضرت حسنہ بعد میں حضرت حسینہ بعد میں 12 امامین چاہے تو 12 امامین جو شان نبی کا متھے آ قادیانی چوے تا نبی کھاپو آقا علیہ السلام کھاپو ہکڑو نبی آئو تا کافر چون تھا وری شیعہ مناظر تمہاں سامو چوے تو تا آقا علیہ السلام کھا بعد میں ہکن 12 وہ نبین کھاپ افضل آیا جے کریں قادیانی کافرہ تا پو شیعہ چھونا بات تمہاں سامو ایک کتاب ترجمہ فرمان علی تو پڑھا جے کو شیعہ جو معتبر ترین تفسیرہ وہ لکھے تو پان لکھے تو تو جے کو اس سے ثابت ہوا کہ جو لوگ آپ علیہ السلام کے فضائل کی خواہ مخواہ تعویلیں کرتے ہیں ترجمہ فرمان علی جو مصنف پان لکھے تو دیکھو حضرت علی المرتضیٰ جے فضائل جی خواہ مخواہ تعویلوں کندوا یا کسی امام کو نبوت یا خدائی کے درجے تک پہنچا دیتے ہیں چوے تو جے کو مانو امام جے شان جی تعویل کرے نبی تائیں پہنچائے یا خدائی تائیں پہنچائے وہ خارج از ایمان ہے وہ ایمان کا خارج آ شیعہ پان سوچے ہانے مجھو سوالا 2 منٹ مجھو ٹائم پورا تھے سوال پورا تھے ماں چاہو قادیانی کافر ہیں تو بھی منے تو ماں بھی منا تو چھو کافر ہیں وہ نبی سائیں جن کھاں بعد میں ہکڑے کے نبی تو منے جے جو نالو رکھو تھیں غلام احمد جو غلام سبنی جو تو کافر جو ہے نبی سائیں جن کھاں بعد میں نبوت جو قائلہ شیعہ تو جے آقا علیہ السلام کھاں بعد میں ہکو نہ 12 وہ احمد جا غلام نہ اولنا محمد پہروں امام بھی محمد و اوسطنا محمد وچوں بھی محمد و آخرنا محمد آخری بھی محمد و کلنا محمد اساجا 12 امام محمد ہن وری تواجے ساما پان ان اقرار کیوں اساجا 12 امام ہر نبی کا متے ہر رسول کا متے ہاں تواں فیصلو کیوں جے کو پانچے 12 امامن کے نبی کا بعد میں منی ور چے بھی ہیں نبی کا متے چاہیو ختم نبوت جو انکاری نہ ہے وری گال پوری تھے وری نگال کئی وری اکری گال کئی سوال پورا تھے 5 منٹ پورا تھے آخری گالا
آخری گالا تماجے ساموں مناظرہ گال کئی تا عیسیٰ علیہ السلام حضرت مہدی جے کٹ نماز پڑھن دو اساں جو عقیدو شاگرد جے پٹھوں استاد نماز پڑھی سکے تو مفضول جے پٹھوں جے کو فضیلت وارو پان کا گھٹ فضیلت وارے جے کٹ نماز پڑھی سکے تو مجھے تمہیں ہے رجال کشیہ جے میں رجال کشی کتاب جے میں لکھلا تا حضرت علی ابو بکر صدیق جے کٹ نماز پڑھی حضرت علی ابو بکر صدیق جے کٹ نماز ہے سائیں ہے تماجے مجھے تمہیں کتابہ جے میں لکھلا رسول پاک کے سوا تمام انبیاء خدا مسلمانوں آقا علیہ السلام کا سوا تمام انبیاء اور ملائکہ آستان عالیہ کے در کے ادنا غلام ہیں جے تو ہر رسول ہر نبی امام جے درجو غلام یہ ختم نبوت جو انکاری نہ ہے آجانی کافرات ہے جو نہ ہے تمہاں جے کتاب میں لکھنات حضرت نوح علیہ السلام جنہیں تیری تیار کرن لگو کار مجھن ہنسوار نبی پاک صلی اللہ علیہ وسلم جن امت کے ایمان سکھاریو وہ ایمان جو کو مصطفیٰ کریم سکھاریو وہ شیعن چو تو وہ ہے آپ پنج اساوٹ وہ پنج جے کے اصول ہنن بدھایا پنج ایمانیات انہیں پنجن ایمانیات کے اساں بار بار تھا چاہوں تو نبی پاک جو فرمان دکھاریو تو ہنن شین تے ایمان آنیو ہن مل تائیں انہیں جو جواب نتھو ملے ان جے مقابلے میں اساں دکھاریو تا امامت جے منجن کے فرض قرار ॾियणु इहो अब्दुल्ला बिन सबा यहूदीअ जो गुलु आहे पहिरियों उन अक़ीदो बनायो आहे उन खां पोइ असां हिनखे ॾेखारियो आहे त हिन शीयनि पाण लिखियो आहे त शीयनि इहो पंजो रुकुन वधायो आहे असुल उसूल शिया मां शीयनि पंजो रुकुन वधाए करे सॼी उम्मत खां जुदा थिया आहिनि नबी पाक खां पंज रुकुन साबित आहिनि त उहे ॾेखारियो पंजे हुजनि हा त उहो असुल उसूल वारो ख़ुदि लिखे आहे त नबी पाक सेखारियो ईअं न चयो शीयनि वधायो आहे कतई हिननि साफ़ लिखियो त असांजा 12 इमाम हिकु मुहम्मद जुदा है मुहम्मद मुस्तफ़ा सां बे रिसालत में हिक इमाम के मुहम्मद को चऊं ॿियो हिननि लिखियो आहे त असांजे इमामनि जा सभु नबी दर्जा अदना ग़ुलाम आहिनि ऐं उन जे मुक़ाबले में ही मां तव्हांजे साम्हूं लिखियो आहे पियो आहे क़ुर पाक तिलकर रुसुल फज़लना बाज़हुम अला बाज़ रसूलनि खां शान में वधीक रसूल ई थी सघे थो ॿियो को नथो थी सघे हिन मुसन्निफ़ खोले दे वो हवालो हिन मुसन्निफ़ लिखियो आहे त हज़रत अली साईं फरमायो मुंहिंजे बारे में ॿ माण्हू जहन्नम में वेंदा हिकिड़ो उहो जेको मुंहिंजे शान में घटिताई कंदो ॿियो उहो जेको मुंहिंजे शान खे वधाईंदो ही मुसन्निफ़ शियो फरमान अली लिखे थो त इन हज़रत अली साईं जो फरमान आहे त मेरे बारे में 2 शख्स मेरे बारे में गुमराह और दाखिल जहन्नम हुए एक वो जो मेरी दोस्ती में इफरात करके मुझे दर्जे से बढ़ा देता है और दूसरा वो जो मुझे मेरे मर्तबे से घटा देता है इससे साबित हुआ कि जो लोग आपके फजाइल की ख्वाह मखा तावील करके ये हिन तावील कई तो नबी रसूल मुस्तफ़ा साईं अली के नफ्स रसूल कोठियो नफ्स रसूल कोन कोठियो थे नफ्स रसूल पाणा ॿियो अली गॾु अथसि उहो हिकु नफ्स रसूल न आहे जे अली नफ्स रसूल हुजे हा त ख़ातून जन्नत सां शादी न करे हा हिते इहे तावील करणु अटकल आहे हिते लिखियल आहे जेको ख्वाह मखा तावील करते हैं या किसी इमाम को नबूवत या खुदाई के दर्जे तक पहुंचा देता है खारिज अज ईमान है हे शियो थो लिखे जेको कंहिं इमाम खे नबूवत जे दर्जे ते पहुचाए त ईमान खां खारिज आहे काफ़िर आहे हे लिखे थो त इमामनि असांजे नबियनि जे दर्जा अदना ग़ुलाम आहिनि इन खां वधीक कुफर छा थींदो आहे तव्हांजे आॾो वाद थी वई आहे मुस्तफ़ा खां पंहिंजो ईमान नथो ॾेखारे जंहिं ॻाल्हि ते बहस आहे जेको उसूल लिखियल आहे उन ते अचे नथो ॿिए पासे वञे थो हीअ पढ़ां जेका अब्दुल्ला बिन सबा ठाहियो कि ॿुधो यानी शिया अब्दुल्ला बिन सबा जी पैदावार तव्हां जेकॾहिं इंसाफ़ वारा आहियो हाणे मां साबित कयां थो जेकॾहिं शिया नबी पाक जे ज़माने में ऐं नबी जे दौर सां आहिनि त
سند پڑھ کتاب جو حوالو دیا تھا کتاب سند میں پڑھ جائے سائیدہ جیسا کھاڑے گڑبڑ نہ کر اچھی ڈاڑی سا بابا گال پہلے پہلے سند کو گھن جائے نا گال مائن کے جھل گال مجھ شیخ الجلیل ابو جعفر محمد ابن علی ابن الحسین ابن موسیٰ ابن بابوی القمی قال حدثنا محمد ابن علی ما جیلو جیلویہ رحمت اللہ علیہ قال حدثنا عمی محمد ابن ابی القاسم عن محمد ابن علی الکوفی عن محمد ابن سنان عن المفضل عن جابر بن یزید عن سعید بن المسیب عن عبداللہ عن عبد الرحمن عن ابن سمرہ بابا حدیث حدیث پوری کر لو بابا ہی میں حدیث تو پڑھا تو نا سند پڑھو سند پڑھا تو لو حدیث سن دو فقال ابن سمرہ کہتے ہو قال رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم ارشدنی الى النداء فقال ابن سمرہ اذا اختلفت الاہواء وتفرقت الاراء فعلیک پڑھن تو جو سائیں پڑھن تو جو مکھے مانو مکھاں بعد جے کو مانو علی جی ولایت امامت کے رد کندو وعداہو ابن سمرہ ان علی منی علی محمد آئے روح من روحی انہیں جی روح مجھے روح من آئے وطینتہو من تینتی انہیں جی تینت مجھے تینت من آئے ہوا آخی وہ مجھے بھا بھی آئے وانا اخو ہو اے ماں انہیں جو بھا آئے وہوا زوج ابنتی فاطمہ وہ مجھے دھی فاطمہ جو مرسا ہے سیدت النساء العالمین جیکا عالمین جی اور تم جی سردارہ من الاولین والآخرین اولین کا وٹی آخرین دائیں وابنا امام امتی اے انہیں جا بھئی پٹر ہن امت جا امام ہن سیدہ شباب اہل الجنہ اے بھئی جنت جے جوانن جا سردار ہن الحسن والحسین تسعۃ من ولد الحسین اے نو اولاد حسین وجا فاسعہم قائم امتی تاسعہم قائم امتی یملؤ الارض قسطا وعدلا انہن جو ناؤ مونجی امت جو قائم ہے جیکو زمین کے عدل انصاف کا بھر دو کما مول ظلم و جورا یہ ظلم و جور کا بھرل ہو دی یہ کتاب جیکو چاچے صاحب پڑھو پڑھندے پڑھندے جذبات میں جوش میں گاڑو تھی پہ ونے کتاب شپیل 1417 ہجری میں 1417 ہجری میں ہن میں لکھل ہیڈے کھنی دیو نا ہن میں لکھل تا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن ہی فرمایا 1417 وارے مانو کے رسول اللہ جی گال کہیں طریقے سے پوتی ہوندی وہ طریقو تا ہوجیس نے طریقو ہن میں لکھل نہ ہے گال فضول تھی وئی جیکا سند سا گال ہوندی انہیں جو سوال کرندو ہاں مانا یا تسلیم کہیں تو وہ وئی یہ گال وئی ہانے کتاب ہانے وٹو کتاب ہانے کتاب ہانے کتاب مو جے کو بار بار چاہو کہیں صفحے تے کتاب کہیں صفحے تے ہماری سے شروع کو کرو آوٹو صفوں کو جیکا مجتہد صاحب پڑھیا حدیث سند سا ان میں لکھلا حدیث بیان کے اساں کے محمد بن علی ما جیل بھی ہے قال حدثنا امی محمد بن ابی قاسم ان محمد بن علی الکوفی ان محمد بن سنان ان محمد بن سنان ام محمد بن سنان ہن رب راویہ ہی رجال کشی تنقیح المقال شیعہ جو کتاب ان میں لکھلا تا محمد بن سنان مجہول راویہ کھولے دس لکھا رہے مجہول راویہ روایت سند سان نشان دے
نمبر 3 त शीयन इमामत जो दर्जो छा रखियो आहे नुबुवत खां मथे नबी इमामनि जे दर्जा अदना ग़ुलाम आहिनि ऐं इहो अक़ीदो हिन फरमान अलीअ लिखियो आहे जेको नुबुवत जे दर्जे ताईं इमामनि खे तावील करे पहुचाए उहो काफ़िर आहे कादियाननि हिकु नबी तस्लीम कयो त काफ़िर चयो वियो हिननि 12 नबी तस्लीम कया नबियनि खां बल्कि अफ़ज़ल तस्लीम कयो बल्कि अफ़ज़ल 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 चयूं नबियनि खां इमामनि खे अफ़ज़ल चयूं ही चवे थो बराबरि चवण वारो बि काफ़िर आहे हिननि त चयो त नबी असांजा इमाम असांजा ॿियनि नबियनि खां अफ़ज़ल आहिनि ऐं मुस्तफ़ा सां शराकत कंदे चयूं त असांजो हर हिकु इमाम जेको आहे उहो मुहम्मद आहे मुस्तफ़ा सां गॾु उन्हनि खे क़ुरान में लिखियल आहे तिलकर रसूल फज़लना बाज़हुम अला बाज़ रसूल ई रसूलनि खां अफ़ज़ल थी सघनि था ॿियो नथो थी सघे रसूलनि खां वधीक रसूल थी सघे थो कोई बि गैर रसूल रसूल जे बराबरि बि नथो थी सघे चाहे कि अफ़ज़ल हुजे अल्लाह ताला फरमायो अल्लाह यस्तफ़ी मिनल मलाइकत रुसुलन व मिनन नास अल्लाह इंतिखाब कंदो आहे चूंडींदो आहे त रसूल बनाईंदो आहे वॾे में वॾो उहिदो रिसालत जो वॾे में वॾो उहिदो नुबुवत जो अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन व सिद्दीक़ीन व शुहदाए व सालिहीन अल्लाह पाक दर्जन जो बयान कयो त अॻ में नबियनि जो ज़िक्र करणु फरमाए इंतिखाब जो ज़िक्र कयो त अल्लाह यस्तफ़ी मिनल मलाइकत रुसुलन व मिनन नास रसूल चूंडींदो आहे रसूल जो इंतिखाब अल्लाह पाक कंदो आहे हाणे जेके रसूल बि न आहिनि जेके नबी बि न आहिनि उहे रसूलनि खां अफ़ज़ल जेको मञींदो उहो नुबुवत जी तौहीन थो करे ऐं शिया फरमान अलीअ लिखियो आहे त जेको इमामत खे तावील करे नुबुवत ताईं पहुचाईंदो उहो ईमान खां ख़ारिज आहे शिया उसूल मुताबिक़ जेके तव्हां जेको अक़ीदो ज़िक्र कयो आहे इहो ईमान खां ख़ारिज आहे फरमान अली शिये जे मुताबिक़ तव्हां जेको अक़ीदो ज़िक्र कयो त असांजा इमाम नबियनि खां अफ़ज़ल आहिनि शिया फतवा मुताबिक़ फरमान अलीअ जे फतवा मुताबिक़ त इहो अक़ीदो कुफ़री आहे जेको रिजाल कशीअ ज़िक्र कयो त अलीअ जे इमामत खे अव्वल मशहूरु करण वारो अव्वल बयानु करण वारो अब्दुल्ला बिन सबा यहूदियो इन जे करे आले इल्म जो चवणु आहे शियनि जे मुखालफ़नि जो इन जे करे चवणु आहे त इहो ई अक़ीदो शियनि जो आहे तंहिंजे करे शिया मज़हब राफ़ज़ियुनि जो मज़हब यहूदियुनि खां नक़ल थियल आहे जॾहिं एतिरा दलील असांजा तव्हांजे साम्हूं आहिनि जंहिंजो बि जवाबु नथा ॾियो मुस्तफ़ा खां 5 उसूल बयानु कयो न बयानु करे सघियो शियनि जो मां ज़ाहिर कयो 5 उसूल शियनि पाण वधायो आहे इमामत जो तव्हां अक़ीदो उम्मत में पंहिंजे बुनियादी तौर ते ॿुधायो मुस्तफ़ा खां साबित न कयो मां रिजाल कशीअ मां ॿुधायो त मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न पर अब्दुल्ला बिन सबा यहूदी उनखे मज़कूर कयो आहे ज़िक्र कयो आहे जेसीं ताईं तव्हां पंहिंजे मज़हब ते रही करे पंहिंजे मज़हब जे कुफ़र जे फतवा खां बची न ॾेखारींदो तेसि ताईं तव्हांखे मुस्लमान तूं पंहिंजे किताबनि मां साबित कर पाण खे मुस्लमान केॾी डर है त शियो पंहिंजे किताबनि मां पाण खे मुस्लमान साबित करे केॾी आसान ॻाल्हि आहे केॾी साफ़ ॻाल्हि आहे शियो पंहिंजे किताबनि मां पाण खे मुस्लमान साबित करे असां शियनि खे शियनि जे फतवा मां काफ़िर साबित कयो रोइण मां न थींदो अली जे दुश्मन ते लानत अलीअ जे दुश्मन ते लानत अलीअ जे दुश्मन ते लानत सही मजहूल रावी खो रावी मजहूला जेको शियन में मजहूल रावी आहे उन जी ॻाल्हि असां सुननि खे थो ज़रूरत न आहे तू जहिड़े जी ज़रूरत न आहे चुप तक अहिड़ो जो जज़्बात में
मसलो हल न थींदो हिते ईमान साबित कर मजहुल रावीअ जी ॻाल्हि तो असांजे साम्हूं पेश करे अली से वॾे शान वारो आहे पर अबू बकर जो मुक़्तदी आहे दियो बंद ने इस्लाम का परचम दियो बंद ने इस्लाम का परचम दुनिया में लहराया है जुल्म सितम के दौर के अंदर हक का दीप जलाया है दियो बंद ने इस्लाम का परचम दुनिया में लहराया है सितम के दौर के अंदर हक का दीप जलाया है दियो बंद ने इस्लाम का परचम बंद की तारीख के अंदर हर किरदार निराला है दियो बंद की तारीख के अंदर हर किरदार निराला है रब की कसम असलाफ का मेरा हर शाहकार निराला है रब की कसम असलाफ का मेरा हर शाहकार निराला है इस लश्कर के जांबाजों से हर बातिल घबराया है जुल्म सितम के दौर के अंदर हक का दीप जलाया